बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। लक़द मन्नल्लाहु अलल मुअ्मिनीना इज़ बअस फ़ीहिम रसूलन मिन अनफुसिहिम यतलू अलैहिम आयातिही व युज़क्कीहिम व युअल्लिमुहुमुल किताब वल हिकमत व इन कानू मिन क़ब्लु लफ़ी ज़लालिम मुबीन। सदक़ल्लाहु व सदक़ रसूलुहुन नबियुल करीम। अज 5 रबीउल अव्वल 1447 हिजरी मुताबिक 29 सितंबर 2025 जो उन्वान आहे विलादत मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। रबीउल अव्वल में हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी विलादत थी। हर महीने के पंहिंजी फज़ीलत हासिल आहे। शअबान मुअज़्ज़म के फज़ीलत आहे लैलतुल बरात जे करे, छोटकारे वारी रात में लैलतुल बरात 15 जी रात। रमज़ान के फज़ीलत आहे कुरान शरीफ जे करे। रबीउल अव्वल के फज़ीलत आहे हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे विलादत बासादत जे करे। रबी माना बहार, अव्वल माना पहिरीं, रबीउल अव्वल पहिरीं बहार। इन महीने के रबीउल नूर भी चवंदा आहिनि, नूर वारी बहार। फरमाए लक़द मन्नल्लाहु अलल मुअ्मिनीना इज़ बअस फ़ीहिम रसूला। अलबत्ता तहक़ीक़ थोरो कयो अल्लाह से मोमिनन ते जो इन्हनि मंझां रसूल मोकिलियईं। यतलू अलैहिम आयातिही, जेको इन्हनि ते तिलावतूं करे थो, क़ुरान पढ़ी थो ॿुधाए। व युज़क्कीहिम, इन्हनि खे पाक करे थो बुरनि अख़लाक़नि खां, बुरनि कमनि खां, बुछड़नि कमनि खां, शिरक कुफर बिदअत खां पाक थो करे। व युअल्लिमुहुमुल किताब वल हिकमत, क़ुरान ऐं हिकमत शरीयत सेखारे पढ़ाए। व इन कानू मिन क़ब्लु लफ़ी ज़लालिम मुबीन, इन खां पहिरीं गुमराही में सख़्त हा वधू आहे जो इन्हनि ते को हुकूमत करण लाइ तयारु न हो। इन्हनि सां गॾु करणु ठहियो, इन्हनि ते केरु हुकुमरानी करण लाइ तयारु न हो। थोरी थोरी ॻाल्हि ते सालनि जा साल पिया क़त्लो गारत खून रेज़ी हलंदी। पर जॾहिं इस्लामी बहार आई, हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी विलादत थी, पोइ पूरी दुनिया जो मरकज़ मक्कातुल मुकर्रमा थियो, उम्मुल कुरा, ॻोठनि जो सेंटर ऐं मरकज़ बणियो। हर एक जी चाहत आहे किथे असांजी थियल शमूलियत थी पवे, हिते असांजो हिसो लॻी पवे। जंहिंखे बि अलाह साईं पहिरीं तकलीफ़ ॾेई पोइ इनाम वॾो ॾिनो। 3 इम्तिहान हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ते आया, 3 मुश्किलातूं आयूं। हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो ॾाॾो अब्दुल मुत्तलिब, जंहिंजो नालो शैबा हो। शैबा सफ़ेद हो, ख़ूबसूरत हो, तंहिंजे करे उनखे शैबा चवंदा। कुरैश में हुज़ूर जी ॾाॾी जो परणिजी आई मदीने जी, हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ॾाॾी मदीने जी, कुरैश में परणिजी आई। पोइ हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो ॾाॾे जो पीउ माना पड़ ॾाॾो जो वफ़ात करे वियो। पोइ ग़रीबा मिस्कीन भाई जो हाणे हिते जो मके में विया परेशानी हालत में, तंहिंखां बहितर आहे त आऊं मदीने वञा, ओॾे वञी ॿचिड़े खे पालिया। पोइ मको छॾे हुज़ूर जी ॾाॾी वञी मदीने रही। मदीने वञी जो रहणु शुरू थी त पोइ उते हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो ॾाॾो ऐं जेको आहे नंढड़ा ॿार तीरंदाज़ी कंदा हुआ, वॾो होशियारु। मके जो हिकिड़ो ताजिर जो आयो त ॾिठई ॿार तीर जो निशानो था कनि, सभिनी जा निशान भुलिजंदा, हिन छोकिरे जो नथो भुलिजे। हीअ चए पियो मां कुरैश जो पुटु आहियां, मूंखां तीर झुकंदो ई कोन, निशानो पूरो लॻंदो। पोइ पुछा कई चई जेको आहे सो शैबा जो पुटु आहे, ऐं ही शैबा आहे, हे जेको आहे कुरैश जो आहे, हिन जो पीउ मरी वियो त मां अची मदीने रही, पंहिंजे नाना माइटनि सां गॾु रही। हुज़ूर जे पड़दादे जो भाउ माना अब्दुल मुत्तलिब जो चाचो थे वॾो वापारी, उनखे चई तव्हांजो भाइटियो मदीने में वॾो तीरंदाज़ आहे, भेण नौजवान उते ग़रीब मिस्कीन हालत में रहंदा, तव्हां हेॾा वापारी आहियो, ताजिर आहियो, पंहिंजे भाइटे खे कोन था ॾिजो। हुन चयो बिल्कुलु मां पंहिंजे भाइटे खे वठी ईंदुसि। पोइ हज़रत अब्दुल मुत्तलिब खे वठण जो वियो। हाणे शैबा खे जो वठण वियो, पोइ पुट खे छॾणु ॾुखियो, सभिनी सम्झायो भाई खे त बाबा चाचो वठण आयो अथसि, हिते ग़रीब मिस्किन हो त ताजिर वापारी सुठो आहे, तूं छॾीस, नंढड़ो वारिस बि हुए न, ज़िंदगी संवरजी वेंदसि। पोइ हज़रत अब्दुल मुत्तलिब खे वठी आयो, हाणे विहारीस पुठियां। हुज़ूर जे पड़ ॾाॾे जो नालो, चाचे ॾाॾे जे भाउ जो नालो मुत्तलिब, हुज़ूर जे ॾाॾे जो नालो मुत्तलिब न हो, न अब्दुल मुत्तलिब। पोइ वठी जो आयसि घोड़े ते पुठियां विहारी, सभिनी चयो त बाबा मुत्तलिब हिकिड़ो गुलाम ख़रीद करे आयो आहे मदीने में, हाणे ख़बर कान्हे त पंहिंजो भाइटियो वठी आयो आहे। पोइ नालो शैबा हुयुसि, अबा मुत्तलिब जो बानो अब्दुल मुत्तलिब थी वियो। हुज़ूर जे ॾाॾे जो नालो शैबा, अब्दुल मुत्तलिब थियो, ॾाॾे जो चाचो जेको हुनजो नालो मुत्तलिब हो, अबा मुत्तलिब गुलाम वठी आयो, अब्दुल मुत्तलिब नालो पइजो, शैबा मां अब्दुल मुत्तलिब। हाणे पहिरीं त ॾाढो वीचारो यतीमी हालत में, वरी एॾो ईमानदार अब्दुल मुत्तलिब रहियो
जो मक्के जो चाबियूं हिन जे हवाले कयूं, काबतुल्लाह जो चाबियुनि जो वारिस थियो। वरी उहो मालदार थियो, अलाह से हुनखे 10 पुट ॾिना, अची मां अलाह जी राह में पुट कुर्बान कंदुसि। कुणो जो कढनि त हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो पीउ आख़िरी हिन जो बच्चो अब्दुल्लाह जो नालो निकिरी आयो। ख़ूबसूरत हाणे इनखे कुर्बान करणो पवंदो, बास बासी आहे। अब हाणे जी 10 उठ जी पर्ची कढो बि अब्दुल मुतलब जी 10 उठ जी कुर्बानी थे मां कयां। वरी नालो अब्दुल मुतलब जो 10 10 20 50 60 100 उठ जी पर्ची निकिती। अब 100 उठ अब्दुल मुतलब कुर्बान कया, हज़रत अब्दुल्लाह बची। हुजूर जो पीउ ईअं कुर्बानी खां बचियो। वरी जो हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे वालिद जी शादी थी अम्मा आमना सां, पहिरीं हिकिड़ी फातिमा हज़रत अब्दुल्लाह सां फिरी आई, जे मूंसां शादी कर, हसीन जमील ऐं इहो त मुंहिंजो वॾनि जो इख्तियार आहे। उन औरत खे ख़बर ही त ही अब्दुल्लाह आहे, हिन जे पेट हिन जे तुख़्म मां कतरे मां हिकिड़ो नौजवान बंज पैदा थींदो जेको नबी थींदो। मां शादी कयांसि हुनजी माउ, ऐं बणिजां, इहो एज़ाज़ आऊं वठां। हो अॻे अहले किताब जे इल्म खे ॼाणे पई, तॾहिं हुन कोशिश कई ची मूंसां भला राति गुज़ार, चे अलाह ती मूंखे बुराइनि खां बचाए। हज़रत अब्दुल्लाह जी शादी थी 17 साल ऐं कुछ महीना उमिरि बीबी आमना सां। हज़रत बीबी आमना भी मदीने जी, हुजूर जी जे ॾाॾी मदीने जी, हज़रत बीबी आमना भी मदीने जी। हज़रत बीबी आमना जी उम्र 15 साल, अब्दुल मुतलब हज़रत अब्दुल्लाह जी उम्र 17 साल। शादी थी, हज़रत अब्दुल्लाह के उम्मीद सां थी घरवारी, वापार ते निकिता सभु। हज़रत अब्दुल्लाह पियो पंहिंजी घरवारी खे चई त हाणे मां जीअं मोटी अचां, तूं बि मुंहिंजो ईअं नई शादी हूंदी आहे मुड़ुस खे माई दर ते छॾणी ईंदी आहे। कुराड़प में त कोई सिलसिला बीह वेंदा आहिनि। जी मां मोटी अचां त मुंहिंजो इस्तक़बाल कजांइ। जी बिल्कुलु तुंहिंजो इस्तक़बाल कंदुसि, मुड़ुस खे छॾणु ॾुखियो आहे पर कारोबार जे करे छॾणो पियो। हज़रत अब्दुल्लाह जे वापार ते विया, मके वारनि सभिनी सां गॾिजी वापार तां मोटनि पिया, काफ़िलनि ख़बर पई त मोटनि था, सभिनी औरतुनि घर धोता, साफ़ कया, सुठा खाधा तैयार कया, वेझी सिंजी सुठा कपिड़ा पातऊं। बीबी आमना बि तैयार थी त मुंहिंजो घोट बि ईंदो। हज़रत अब्दुल्लाह जी तबियत नासाज़ थी पई रस्ते ते, मदीने जो पहुता त हज़रत अब्दुल्लाह जा सावराणा मदीने में जे हिन नौजवान जी तबियत सफ़र जहिड़ी आहे कान, तंहिंजे करे हिनखे हिते छॾे वञो, 2-3 ॾींहं जी तबियत सेट थिए पोइ पाणे अॼो ईंदो जवान आहे। काफ़िले वारनि खां इजाज़त वरितऊं, हज़रत अब्दुल्लाह खे हुते मदीने छॾियो। हाणे सभिनी घरनि में मर्द पहुची विया, हज़रत अब्दुल्लाह जे घर कोन आयो। बीबी आमना इंतज़ार में, ख़बर पई त उनजी तबियत नासाज़ थी पई, सफ़र जहिड़ो कोन। पोइ मके मां माण्हू विया, बा असांजो हमरा वियो। हज़रत अब्दुल मुतलब पंहिंजा मोकिलिया छोकिरा, बा मुंहिंजो पुटु अब्दुल्लाह छो न आयो। पोइ उते हज़रत अब्दुल्लाह जी तबियत नासाज़ थी पई ऐं मदीने में ई जहान छॾे विया। हज़रत बीबी आमना नंढड़ी उम्र में, उन वक़्तु हज़रत बीबी आमना जी उम्र 16 साल, हज़रत अब्दुल्लाह जी उम्र 18 साल। हज़रत बीबी आमना के हुजूर पेट में हो मुड़ुस जो जेको आहे वक़्तु इंतकाल थी वियो। इहा तकलीफ़ वरी हज़रत अब्दुल्लाह के जेको आहे पुटु हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ॼावा, मायूं वठण आयूं। कुरैश जो बनु सद कबीले जा माण्हू ईंदा। अॻे कुरैश छा कंदा, पंहिंजा ॿार ॿहिराड़ी में नवां ॼमंदा पालण ईंदा, छो त हसास आहे ॿहिराड़ी जी ॿोली ख़ालिसा शहर जी ॿोली बिगड़जी थी वञे। ॿियो ॿहिराड़ी जो खाधो पीतो हे मसालनि खां मिलावट खां पाक आहे, ॿार सेहतमंद थींदो। आयूं जो औरतूं सभु मालदार घराणे वारा ॿार सभु खणी वियो। हलीमा जी ॾाची बि आस्तड़े पहुती त वञी हज़रत हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बचियो। चई बाबा हाणे चई ॿार त सभु विया हलिया, हिकिड़ो जेके पुछनि भाई हिन जो पीउ आहे, जे पीउ मरी वियो। हज़रत हुजूर साईं सभु छॾी वियूं। बीबी हलीमा जो कपिड़ो हटायो, ॾिठी एॾो ख़ूबसूरत मुस्कुराईंदड़ चेहरो, चई अलाह कुझु त ॾींदो, अहिड़ो खिलंदड़ चेहरो, अलाह कुझु त ॾियारींदो। हुनजे दिलि में अलाह जी मोहबत हुई। मुड़ुस खे जी ॾेखारी बीबी हलीमा, मुड़ुस बि हुनजो तवक्कल वारो, पर चई अलाह ज़रूरु ॾींदो। खयूं ॿार खयूं, ॾाचीअ ते पहिरीं बीबी हलीमा वेठी, बचिड़ो हज़रत हुजूर साईं वेठो। हज़रत हलीमा जो मुड़ुस जो वेठो त ॾाची हले ई कान। पहिरीं त हले पई, कीअं न हली, पोइ पाण लही जो ॾाची खे उथारी हले पई। इतां ई सम्झ में अचे ॿार को बरकत वारो आहे। ॿार पोइतां न वेंदो, हीउ अॻियां क़यादत कंदो, हीउ लीडिंग कंदो, हीउ पोयां न वेंदो। बीबी हलीमा अॻियां वेठी, उन जे अॻियां हुजूर साईं वेठा, पोयां हज़रत बीबी हलीमा जो मुड़ुस वेठो। हाणे जो ॾाची हले त काफ़िले वारनि खे जी पहुती, हुन तुंहिंजी ॾाची में त दम ई कोन, पुगी कीअं? चई मुंहिंजो कमाल कोन्हे, सुवार जो कमाल। जीअं जो घर पहुता, घर में एॾी रोशनी चमक खुशबू सां अलाह जे फ़रिश्तनि जे ज़रिए बीबी हलीमा जे घर खे सिंगारे छॾियो। घर चमके पियो, पहुती त बकरियूं लागर कमज़ोर सभिनी जा जेको आहे थण भरियल आहे। खीर बीबी हलीमा जे मुड़ुस खीर जो भरियो, सभु थां भरियनि पर खीर अञा बचियो। हलीमा जी न्याणी शीमा
उन सां गॾु ॼण बकरियूं चाण बाप कोड़ी थी विया आहिनि, ॿुधो जो पुटु पीउ बि कोड़ो आहे, चई हेॾियूं बकरियूं मां कोन संभाले सघंदमि, मूंसां केरु हले? चई केरु हले? चई मोहम्मद भाउ हले असांजो। चई नंढड़ो आहे 4 साल जी छा? चई गॾु हलंदो त मां वेंदसि, न त न वेंदसि। हाणे ज़िद करे बीठी त ॾिनऊं, गॾु जो वई त मोटी जो आई, चई मां भाउ मोहम्मद खे जो वठी वियसि, जेसि ताईं वियसि पे त ककर छांव करे पिया लिया, उस लॻी कान। काफ़िले वारा ईंदे वेंदे अहले किताब सम्झनि पिया, चई ही बच्चो वॾी हस्ती थींदो, मुबारक हुजे छोकिरी, वाह जो हस्ती खई अथई। हर को पियो तारीफ़ करे, मुंहिंजी पई दिलि ख़ुशीअ मां बहके। बकरियूं मूंखे भॼाए भॼाए डोड़ाए थकाईंदियूं, अॼु बकरियूं जेको आहे सुकून सां हुयूं। मां हाणे हिन खां वरी ईअं हलंदे हिकु दफ़े 4 सालनि जो थियो त शक सदर थियो, नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो सीनो धोतो वियो। इहो जो बीबी हलीमा खे भेण दसियो शीमा, इहो कमु ख़राबु, अलाए छा थींदो। पोइ 4 सालनि में त अञा राइणो हूंदो, हे ॾेई आई, चइबो आहे तव्हांजो नंढो हाणे ठीकु ठाक आहे, वठो। 2 साल वालिदा जी परवरिश में रहियो अम्मा आमना जो हाणे वञा मदीने में माइटनि ॾे वञा, हज़रत हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे वठी वई ऐं बानी बि गॾु। पोइ उते वापसी ते जेको पंहिंजे पीउ मुड़ुस जे क़बर ते आई, हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम चयो मूंखे वधीक ख़बर न आहे, अलाए छा पई चवे अम्मा, पर जॾहिं रोए पई अखियुनि मां ॻोढ़ा बंदि पिया त मां बि रोआं पियो, ॿार त रोईंदो। उतां हली हुज़ूर जे पीउ जी क़बर तां हली अबवा मक़ाम ते पहुती त अम्मा आमना खे अलाह पाण घुरायो। 3 तकलीफ़ इहा। ऐं पोइ हाणे सही मां बि वई, हज़रत अब्दुल मुतलब खे एॾो प्यारो हो पंहिंजो पुटु अब्दुल्ला, वरी पोटो हुज़ूर साईं रोज़ अची बीहंदो दर ते, मदीने वारी घिचंदा, अञा छो न आयो? बीबी आमना कान आई, मोहम्मद कोन आयो, सदाई इंतज़ार में। ॾिठई त माई अचे थी, पर हे त बानी अचे थी, ख़ादिम अचे थी, नूंहं मुआरी त आहे कान। पुछीसि ही काॾे, तूं अकेली आई मोहम्मद सां गॾु? चई हीअं वाक़ियो थियो, उहा अलाह खे प्यारी थी वई, उहा दफ़न करियाऊं, पाण पहुती आहे। इहे सभु तकलीफ़ूं थियूं, पर पोइ उहो ॿार दुर यतीमनि जो जेको आहे सरदार जो यगाना मोती थियो। इहे जंहिंखे अलाह से जेतिरी तकलीफ़ ॾींदो आहे, वॾो इनाम ऐं एज़ाज़ ॾींदो आहे। तकलीफ़ जेका मिले थी, उन खां पोइ मर्तबो वॾो थिए थो। हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त मूंखे अलाह साईं 6 ख़ुसूसियतूं ॾिनियूं, ॿिए कंहिं नबी खे न हुयूं। हुज़ूर खे जूं 6 खूबियूं ॿिए कंहिं बि नबी में न हुयूं। हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाया ऊती तू जवामिअल कलम, मूंखे अलाह से जामे कलमा ॾिना, बहितरीन गुफ्तगू, लफ़्ज़ थोड़ा मतलब घणो, ॻाल्हाइण एॾो सुहिणो जो हदीसूं पढ़ंदा वञो, लूं ठरंदी पियो वञे, दिलि खे करार अचे पियो, उथे ई ॼण। ॿियो नुसिरत बिस्सबा, अलाह से मूंखे रोबाइती तबियत रखी, जो दुश्मन मूंखे ॾिसी डिॼी वञे। अबू जहल जहिड़ो मके जो सरदार, पहलवान, मालदार माण्हू साईं जो बि बीहनि त वरी वीचारो ॾकिणी वठी वञे, हुयो त ग़रीब मिस्कीन, पर को ज़ालिम जाबिर बीह न सघे पियो, अलाह से रोबदार तबियत रखी। फरमाए टियों, अलाह से गनीमत जो माल मूं लाइ हलाल कयो। अॻिन नबियुनि खे जेको माल गनीमत मिलंदो काफ़िरनि खां साड़ियो वेंदो, खाए इस्तेमाल न कबो, अलाह से हुज़ूर लाइ गनीमत जो माल हलाल कयो, हुज़ूर जी उम्मत लाइ हलाल कयो। जॾहिं अमेरिका यूएनओ अफगानिस्तान मां भॻा, उनजा 72 बंग टैंकूं वॾा सामान हाणे अफगान तालिबान पिया हलाइनि, जिन ॾिठा बि कोन, इहो गनीमत जो माल हलाल। चौथो, हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाया जुइलत लियल अर्ज़ मस्जिदा, अल्लाह से हर ज़मीन खे मूं लाइ मस्जिद करे छॾियो, जिते निमाज़ जो टाइम थिए रुमाल विछा, ज़मीन पाक आहे त भली रुमाल न हुजे निमाज़, अॻे निमाज़ लाइ मख़सूस जॻह, हर जॻह ते न पढ़बी हूंदी। पंजो, अल्लाह तबारक व तआला मूंखे रहमत लिल आलमीन करे मोकिलियो, ॿिया नबी मख़सूस इलाइक़े लाइ रहमत हूंदा, हुज़ूर पूरी दुनिया जे लाइ नबी हुयो, आहे, रहंदो। ॿियनि जी नबूअत लिमिटेड, हुज़ूर जी नबूअत अनलिमिटेड आहे। ॿियनि जी रहमत महदूद, हुज़ूर जी रहमत ला महदूद आहे। ऐं छहों, अल्लाह से हुज़ूर खे ख़ातमुन नबीन कयो, नबी जी पुॼाणी, नबी खां हुज़ूर खां पोइ को नबी न ईंदो ॿियो न आयो न ईंदो। जेको दावा कंदो मिर्ज़ा कादियानी कूड़ो आहे, लईना कज़ाबा दज्जाला, उन ते लानतूं हुयूं, आहिनि, रहंदियूं, वसंदियूं रहंदियूं। इहे 6 ख़ुसूसियतूं हुज़ूर साईं खे ॿिए कंहिंखे न, रहमत लिल आलमीन, अल्लाह जे हुज़ूर खे बणायो। वमा अरसलनाका इल्ला रहमतल लिल आलमीन, ऐ प्यारा असां तोखे जहान वारनि लाइ रहमत बणायो। हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ताइफ जे मैदान ते उन्हनि खे पिटीनि पिया, साहबा चयोसीं साईं रत आई त तव्हां जिस्म मुबारक खून सां भरिजी वियो आहे, दुआ घुरोनि, पिट ॾियोनि। फ़रिश्ते चयोसीं हुकुम कयो, ॿिन्ही पहाड़नि खे मिलाए चिकनाचूर कयूं। हुज़ूर फरमाया बुइस्तु रहमतन ला अज़ाबन, अल्लाह मूंखे रहमत करे मोकिलियो, अज़ाब करे मोकिली। दुआ पिया घुरनि, अल्लाहुम्मा हदि क़ौमी फ़इन्नहुम ला यअलमून, अल्लाह दी मुंहिंजी क़ौम खे हिदायत दे, मूंखे सुञाणनि कोन था, सुञाणनि हा न करा। हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम एॾा। ऐं बीबी शीमा जेका हज़रत दाई हलीमा जी न्याणी, हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जॾहिं वटि कैदी थी आया, उन्हनि जे कबीले वारा
त हिकिड़ी कुराड़ी औरत हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे चयो बाबा पंहिंजे साहब सरदार सां मिलायो, मां मुंहिंजी भेण आहियां। हुजूर साईं खे चयो हिकिड़ी कुराड़ी वॾी उमिरि वारी चए थी मां तुंहिंजी भेण आहियां, मूंखे मिलायो। चई मां त अकेलो हुयुसि, हिकिड़ो हुयुसि माउ पीउ खे, मां पेट में हुयुसि, बाबो मरी वियो, मुंहिंजी भेण किथां आई, वठी अचोसि। चई यादि कर तुंहिंजी परवरिश दाई हलीमा कई। चई हा। चई मां बि हुनजो थञ पीती आहे, तो बि हुनजी थञ पीती आहे, तूं नंढड़ो है, मां तोखे पे लुॾाईंदी हुअसि। अल्लाह रब्बना अबकिलना मोहम्मद, अल्लाह से असांजे मोहम्मद जी पार अथई, हिनखे सलामत रख, हिनखे बाक़ी रख। तूं वॾड़ो थी वियो आहे मुंहिंजे दुआउनि जे असर सां, एॾो वॾो थियो आहे जो अल्लाह साईं तोखे एॾो इज़त ऐं वकार वारो थियो आहे जो तूं बादशाह बणिजी वियो आहे, मां तो वटि अची कैदी थियसि। चई यादि अथई मां तो खेॾाईंदी हुयमि, थोरो जॾहिं वॾड़ो थिए तो मूंखे चक कयो, निशान थी वियो, ॾंद तुंहिंजा थिया। चई हा इहो मूंखे वाक़ई यादि आहे। नबी खे सुञातो। चई हाणे भेण जे मूं वटि रही पंहिंजी चादर मुबारक रखियो, विछायो, मुस्लमान बि कांदी, हुनखे विहारियो। जे मूं वटि रही त तुंहिंजो खाधो पीतो रिहाइश मूं वटि आहे, जे पंहिंजे कबीले ॻोठ मोटी वञी त पोइ ख़र्च पखे सां गॾु तोखे रवानो कयां। एकर वई वरी मोटी आई। जे मूंखे पंहिंजे क़ौम कबीले वारा चवंदा त भाउ खां रुॻो पंहिंजी आज़ादी वठी आई, क़ौम जा मुड़ुस मर्द सभु छॾे तूं आई। किन मुफ़सिरनि लिखियो आहे त 6000 क़ौम कबीले वारा सभु छॾाए वई। भेणुनि जो एॾो क़दुरु आहे, भेणुनि सां न विढ़ंदा, नौजवान विढ़ंदा भेणुनि सां न विढ़ंदा। हुजूर खीर पियाक भेण जी केॾी वॾी इज़त कई आहे। सॼी भेण सां जेके भाउ विढ़ंदा सालनि जा साल नथा ॻाल्हाइनि, हुजूर जा उम्मती न ॻाल्हाइनि, न कंदा। सॼी भेण सां खीर पियार, भेण त परे रही, सॼी भेण सां विढ़े, जिन विढ़ी आहे हाणे माफ़ी वठो, भली भेणुनि जी ग़लती हुजे त माफ़ी वठी पाणे वञी परचा मथां रुठो ई रहिजी वञे। जे हुजूर जा उम्मती आहियूं, रबीउल अव्वल जो महीनो आहे, भेणुनि सां न विढ़बो, भली भेण जी ग़लती हुजे। हुजूर साईं थञ शरीक भेण जे करे 6000 कैदी छॾे ॾिना, पंहिंजी पाक चादर ते विहारियो। उनजो असर इहो थियो त उन मां अक्सर कबीले वारा मुस्लमान थिया। अहिड़ो त बड़ा नबी हुजे। हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा मुइज़ा बीबी आमना चए थी, जॾहिं हुजूर ॼाओ, दाई चए थी मूं अहिड़ो छोकिरो त कोन ॾिठो आहे मके में। हज़रत बीबी आमना चए थी मां बि मके खां मदीने वञा थी, पर असांजे शहरनि में अहिड़ो ॿार त आहे ई कोन्हे। अब्दुल मुतलब ॾाढो चए थो त मां मुल्कनि जा सफ़र कयां थो, मूं त अहिड़ो ॿार ॾिठो ई कोन्हे को। ग़ैबी आवाज़ आयो, अब्दुल मुतलब पूरी दुनिया ऐं काइनात में अहिड़ो न ॼायो आहे न ॼमंदो। आख़िरी नबी हुजूर जहिड़ो को। हज़रत यूसुफ खे औरतुनि ॾिठो, पंहिंजा हथ कटियो। क़ुरान शरीफ़ लिखियो आहे सूरत यूसुफ में, हज़रत बीबी ज़ुलेखा खे जो मेणा ॾिनो, ग़ुलाम ते भेणा बादशाह जी ज़ाल मरी पई आहे, हाणे हुननि ताना ॾिना पिए त ॾिसूं। औरतुनि जो मिज़ाज इहो त मन को ॾेखारे, हुनखे ख़बर पइजी वई त मायूं जेको आहे ताना पे ॾिजनि। हज़रत जेको आहे सभिनी मायुनि खे घुराई, हिकिड़ी कॉन्फ्रेंस कोठाई, सभिनी खे छुरी ऐं सूफ़ अॻियां ॾिनई। चए जेॾी महिल यूसुफ अचे ओॾी महिल कटणी अथव। चए ठीकु। हाणे सभिनी जे आॾो छुरी सूफ़ पइजी आहे, प्लेट ते सूफ़ आहे, छुरी। चइबो हाणे छुरी बि हथ में जो, सूफ़ बि खणो। यूसुफ खे थोरो ॿाहिरि अच, ॾिठऊं त क़ुरान थो लिखे कत्तन ऐदियहुन हुन कुलना हाशा लिल्लाहि मा हाज़ा बशरा। अल्लाह चए थो पंहिंजा आङुरियूं वठी छॾियो, चए त इंसान आहे ई कोन, बड़ा एॾो फ़रिश्तो, एॾो वॾो हसीन। हज़रत यूसुफ खे दुनिया जो अधु हुस्न मिलियो, औरतुनि आङुरियूं कटायूं, पूरी दुनिया जो हुस्न मोहम्मद अरबी खे मिलियो, जंहिं ॾिठो पंहिंजा कंध कपाए छॾिया। हिकिड़े सहाबी खे काफ़रनि चयो तोखे कुझु बि नथा चऊं, तूं इहो चओ त मुंहिंजी जाइ जी ते फांसीअ जी जॻह ते हुजूर हुजे, या चओ त मुंहिंजी जाइ ते हुजूर खे कॾो लॻे। जे तव्हां चओ था लफ़्ज़ ज़ुबान ते आणो, तसवुर बि नथो करे सघां, मुंहिंजी बच्चा ॿार सभु कुर्बान थी वञे। तुफ़ैल बिन अमर गौसी, तुफ़ैल बिन अमर हिकिड़ो वॾो शाइर हो ॿिए मुल्क जो, अचे पियो मके में, अबू जहल वारनि चयो ॿियनि चयो हे त जे मोहम्मद जे वर चढ़ी वियो त बचंदासीं कोन। कि पोइ हाणे मके खां ॿाहिरां वञी इस्तक़बाल कयूं, मके जा सरदार सभु वियसि, अबू जहल वारा वठी आया वॾे बादशाह खाधे रहाइश में। हींअर ॻाल्हि ॿुधो, हिते हिकिड़ो मोहम्मद अथई, उन खां बचिजे। चई छो? चई वॾो जादूगर आहे, वो अलाए छा थो पढ़े, हिकिड़ो कलाम। यार इहो कहिड़ी ॻाल्हि आहे, मां शाइर माण्हू आहियां, अदीब आहियां, शाइर छा थींदो ॻाल्हि ॿुधण में। अबू जहल जे अखियुनि मां ॻोढ़ा वही विया। चई मुंहिंजी अच्छी ॾाढ़ी अथई, मां तुंहिंजी ख़िदमत कई, हिन खां बचिजां। चई एॾो त हसीन आहे जो इन जहिड़ो हुस्न वारो कंहिं ॾिठो ई कोन्हे। जे ॻाल्हाए थो त पंहिंजे ॻाल्हियुनि में माण्हू ग़ुलाम करे थो छॾे। हिकिड़ा माण्हू ॻाल्हाईंदा आहिनि, दिलि चवंदी आहे पिया वेठा हुजो, इन जे ॻाल्हाइण में एॾी मिठास आहे, चेहरे में एॾी ख़ूबसूरत आहे, दिलि चए थी त तव्हां अखि कढी न। जेको कलाम थो पढ़े, जेको ॿुधे थो, हुनजो पुठियां लॻे थो। पंहिंजा बच्चा ॿार घर जे सभई विसरी विया, न माउ खपे, न अबो खपे, न बच्चा खपनि, न घर खपे, हिन जे पुठियां लॻंदासीं। हाणे मां तुंहिंजी ख़िदमत कई आहे, बादशाह आहियां, मुंहिंजी ॻाल्हि ॿुध। बाहूं खणी ॿुधे, कप जा खणी आया, हे कननि में विझी छॾ, मथां हुजो आवाज़ ॿुधी। हाणे जॾहिं इहा ॻाल्हि कयूं, कुदरती नओं माण्हू सुबुह जो झंग ख़्याल सां ॿाहिरि वियो, भुलिजी वञी काबे रस्ते खां
हुने कहिड़ी ख़बर त रस्ते मोहम्मद हुजूर साईं फजर जी नमाज़ पिया पढ़नि कुरान जो मदीने वारो मीर पढ़े अॼु बि जेकॾहिं को सुहिणे अंदाज़ में कुरान पढ़े तव्हांजी दिलि न चवंदी उथण ते कारी अमीर अली रिज़ सकरन नौशहरे वारो कुरान पढ़े कारी बासित मिस्री जो कुरान ॿुधो त तव्हांजी दिलि ई न चवंदी हुनखे छॾण जी पोइ हाणे भुलिजी वियो आवाज़ जो ॿुधई हाणे केॾां थो वञे पोइ ॾिठई हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कंहिंसां ॻाल्हाए न पिया जो जंहिंखे दावत पिया ॾियनि उनखे काफ़िर तकलीफ़ पिया ॾियनि नबी साईं नमाज़ पढ़ी वियाहे बि नबी साईं जे पुठियां पुठियां नबी घर पहुता है पहुता चएसि तुंहिंजे तो त मूंखे ग़ुलाम करे छॾियो हाणे कलमो पढ़ा छो त हुजूर खे जंहिं ॾिठो कंहिं शाइर चयो आहे जीअं अजमल मिन कलम तले दुनिसाउ तो जहिड़ो सुहिणो कंहिं माई ॼणियो ई कोन्हे अहसन मिन कलम तर कतो ऐनी तो जहिड़ो ख़ूबसूरत अखि ॾिठो ई कोन्हे को हुजूर खे जंहिं ॾिठो उहो उनजो दीवानो बणिजी वियो क़ुरान त हुजूर जो लिकी सभु मके जा कुरैश ॾींहुं ॿुधंदा मुंहं ते कपिड़ो चाढ़े ॾींहुं ॿुधंदा रात जो नबी साईं पढ़ंदा न क़ुरान शरीफ़ आवाज़ एॾो मिठास पोइ हिक ॿिए खे उतबो शेबो अबू लहब हल अबू जहल अरे तूं बि चेर छा कयूं हिनजे ॿुधण खां सवाइ रूह रहे ई कोन तव्हांखे निंड न अचे सवलो कम आहे रात जो क़ुरान हल्के आवाज़ में मोबाइल ते हलाए ॿुधो सुकून अची वेंदो काबुल आबार में लिखियल आहे अॻियनि किताबनि में यहूदी सां किताबनि में लिखियल आहे यहूदी जे किताबनि में लिखियल आहे त हिकिड़ो हूंदो मोहम्मद रसूलुल्लाह मौलिदुहु बिमक्कत व मुहाजिरुहु बियसरब व मुल्कुहु बिशाम हिकिड़ो अहिड़ो नौजवान ॼमंदो जेको मोहम्मद हूंदो अलाह जो रसूल हूंदो मके में ॼमंदो मदीने में लॾे वेंदो मुल्क शाम जूं फतह थींदियूं ऐं वाकई मुल्क शाम हुजूर जे दौर में फतह थियो हुजूर ॼावा फारस ईरान जो पुराणो नालो आहे फारस फारस में हिकिड़ो ॾीओ ॿरंदो हो जंहिंजी मजूसी बाह जी पूॼा कंदा उहो विसामी वियो सालनि खां हज़ारनि सालनि खां ॿरंदड़ ॾीओ विसामी वियो केसर किसरा जे महल में कुंगरा कुंडियूं रखियल हुयूं 14 उहे किरी पयूं उन बादशाह उन्हनि खे घुरायो चई ॿ छोकिरियूं पंहिंजे काहिन नुजूमिन भोपनि खे चई छोकिरियूं चई त हिकिड़ो नबी ॼमंदो कुरैशन मंझां इहे जेको आहे सो उनजी बादशाह उनजो मुल्क ऐं राज हलंदो हिते की पोइ 14 छो जे तुंहिंजे क़ौम मां 14 बादशाह थींदा पोइ उनजी हिते केसर किसरा ते हुकूमत थी चए पोइ 14 असांजा बादशाह लाइ केतिरो थींदो पर हज़रत उस्मान ज़िनूर जे दौर में 14 पूरा थिया हज़रत उस्मान उहो फतह कयो केसर किसरा हुजूर जे ॼमण सां शिरक कुफर जूं लाटूं वयूं हलियूं ऐं हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ॼावा त सर सजदे में कयूं दाई चए थी त मूं सोचियो त हुजूर खे वेंजारिया नओं ॿार ॼमंदो आहे नाड़ो बि कटिबो आहे वेंजारबो बि आहे रहिबी आवाज़ आयो ते तकलीफ़ न करे वेंजी तयार थी आयो आहे हिनखे सुरमो बि पातल आहे हिन जो नाड़ो बि वढियल आहे अल्लाह तबारक व तआला हुजूर जो अहिड़ो शान कयो दुआ आहे त अल्लाह तबारक व तआला असांखे हुजूर जी सीरत ते अमल करण जी तौफ़ीक़ अता फरमाए वाफ़िर